के समाना, करोड़ गऊ देवो दान, कोई नहीं नाम समाना। ओ भक्ति रो दान मोए दीजिए। राज पाट सुख साईं जी, वचनां सुख नारी। राज पाट सुख सायब, वचनां वो सुख नारी। इतरा वो सुख मांगूं नहीं, ओ गुरु मोए आण तुम्हारी। इतरा सुख मांगूं नहीं, गुरु मोए आण तुम्हारी। ओ भक्ति दान मोए दीजियो, गुरु देवा रा देवा, जन्म धार बिसरूं नहीं, करूं चरणों री सेवा। ओ भक्ति रो दान मोए दीजिए। ओ करामात घर टूटे है, बैकुंठां रा बासा। करामात घर टूटे है, बैकुंठां रा बासा। इतरा वो सुख मांगूं नहीं, जब तक पिंजर मईने सांसा। इतरा सुख मांगूं नहीं, जब लगे पिंजरिया में सांसा। ओ भक्ति रो दान मोए दीजिए। ओ मर जाऊं मांगूं नहीं तन अपने काजा। मर जाऊं मांगूं नहीं तन अपने काजा। भरम ओरख के कारणे ओ मांगत आवे नहीं लाजा। परमारथ के वो कारणे मांगत आवे नहीं लाजा। ओ भक्ति रो दान मोए दीजिए। ओ धर्मदास जी री वीनती अवगति सुण लीजो। धर्मदास जी री वीनती अवगत सुण लीजो। अंदर कपट खोल के गुरु मोए दर्शन दीजो। अंदर रा पट खोल के गुरु मोए दर्शन दीजो। ओ भक्ति रो दान मोए दीजिए। भोले राम जी महाराज की जय हो। किशनदास जी महाराज की जय हो। धर्मीदास जी महाराज गुरु कबीर साहब ने प्रार्थना करे, भक्ति दान मोय दीजियो गुरु देवां का देवा। मैं जन्म धार बिसरूं नहीं, करूं चरणां की सेवा। के हे गुरु महाराज, जो भी भौतिक धन है, आपां में और जका गुरुमुखी वे बां में कांई फर्क है कि आपां चाहे कोई मंदिर जाओ, कोई गुरुद्वारे, संतां के स्थान पर जाओ या महापुरुषां कन जाओ, आपां सब पहली आ ई मांगां के बापजी, म्हे तो मरिया जके में फर्क कोनी। हैं? कोई एक दो टाबरां री नौकरी लाग जाए तो न्याल हो जाए। गुरु शिष्य परंपरा के मायने महापुरुष लोग हा जका, जिज्ञासु हा जका केवल अपने गुरु कने एक ही चीज मांगी कि जो भी यो संसारिक धन है, भौतिक धन है, वो तो क्षण भंगुर है, नाश होण आलो। और भक्ति रूपी धन यान को है, ईं जके हूं अपनो जीवन है मनुष्य को, ईंको उद्धार हो जाए। भक्ति दान मोय दीजियो, धर्मीदास जी के, दान दियो तो भक्ति आलो दियो, जके हूं म्हारे जीव को भलो हो। तो महात्मा फरमावे, सोई सुखां रो सुख नाव है, मो पर कृपा कीजियो। और थे भव सागर से काढ़ करके गुरु अपनो कर लीजियो। सबूं बड़ो किसो सुख है के ईं भव सागर के मायनूं निकाल और गुरु महाराज मने राम जी की शरणागति, राम जी वाली भक्ति में लगा दियो, यूं बड़ो कोई भी सुख नहीं है। कंचन मेर सुमेर गज हस्ती का दाना, अरे करोड़ गऊ दियो दान में तो भी नहीं है नाम के समान। राम जी के एक नाम की तुलना चाहे तीन लोक को धन दे दिए तो भी नहीं। भक्ति दान मोय दीजियो गुरुदेवां का देवा, मैं जन्म धार बिसरूं नहीं, करूं अब चरणों की सेवा। राजपाट सुख साहिबी वचना सुत नारी, इतरा सुख मांगूं नहीं गुरु मोय आण है तुम्हारी। के गुरु महाराज, ए लारला सुख सुविधा है नी, ए तो हर जन्म में मिलती रहे, खाणा पीणा, नींद लेणा, वंश बढ़ाणा, डरणा, ए चार चीजां हर जूणी में मिले। हुआ रोजड़ा बणाई नी तो खाणो पीणे की तो कमी कोनी रहे। हैं? नींद लेण की सुविधा मिल जाए, वंश बढ़ाणे को भी प्रक्रिया मिल जाए, पर ओ जो राम जी वालो नाम है नी, ओ केवल और केवल ही मनुष्य जन्म में ही मिले, बाकी दूसरी जूणी में कोनी मिले। तो महात्मा फरमावे, करामात करतूत है बैकुंठां का वासा। अरे मैं इतरा सुख मांगूं नहीं, जब तक कि पिंजरे में रेवे श्वासा। कि भाई चाहे कतरा ई बड़ा चमत्कार हो, करामात हो, पर ई पिंजरे में श्वास है जते मैं ए चीजां नहीं मांगूं, क्योंकि करामात है जकी नश्वर है, चमत्कार है जका नाशवान है। और आ चमत्कार करामात के मायने यदि भलो होतो तो फिर संतां ने अठे आवणे की जरूरत कोनी पड़ती। भाई साधु संत आया, कबीर साहब है, गोरखनाथ जी है, किशनदास जी, दरियाव जी महाराज, तो आ संतां ने आणे की जरूरत कठे पड़ती? स्कूल में मास्टर लाग्योड़ा हुवे, कीं कमी रेवे जणे तो गवर्नमेंट और लगाती हुली। भाई जे टाबर हुवे बांके वर्ग के अनुसार मास्टर लाग दिए जणे, पछे कमी नी रेवे जणे और थोड़ी लगावे, कमी रे जणे लगावे। तो आपां में कुछ ना कुछ कमी ही नी जणे संत लोग आया। और कमी कांई है कि आपां जो सच्चाई हुवे नी, बी सच्चाई ने तो छोड़ां और बी सच्चाई के हारे हूं जको पाखंड को मार्ग बीने पकड़ां जणा संत लोग ई धरती पर आवे। तो महात्मा कहे, मर जाऊं मांगूं नहीं तन अपने काजा, अरे परमारथ के कारण मांगत आवे नहीं लाजा। धर्मदास जी की वीणती अवगति सुण लीजो, थे अंदर का पट खोल के गुरु मोय दर्शन दीजो। भक्ति दान मोय दीजियो गुरुदेवां का देवा, मैं जन्म धार बिसरूं नहीं, करूं चरणां की सेवा। तो ये गुरु शिष्य परंपरा के मायने जगह जगह संत हुया, अपणा महापुरुष हुया, और नांव बांका अमर चाले। आज बांने आपां याद करां तो बे खाली आपां जियां चेला कोनी बणिया, क्योंकि आपां जियां चेला बणता नी, जणा बांने आज लोग याद कोनी करता, बांकी जय जयकार कोनी होती। बे अपणे गुरु के चरणां के मायने समर्पित हुया। एक प्रसंग आवे, एक बार गोरखनाथ जी महाराज का गुरु हा मच्छंद्रनाथ जी, तो बे पाटण नगरी के बाहरली साइड विराजमान हा बी टेम मच्छंद्रनाथ जी महाराज। या विचार कर लियो कि भाई आपां चेक तो करांगा, आपणो चेलो है जको, एक तो आपणे सामने ही या झूठी ऊठ बैठां काढे, डंडोतां करे कि हकीकत में साचो है। तो मच्छंद्रनाथ जी महाराज है जका वो कन्ने कमंडल हो, वो कमंडल गोरखनाथ जी ने दियो कि भाई यांकर चेला, आ नगरी है जो तू ईंके मांयनूं भिक्षा मांग ले। तो आपां भोजन कर फेर आगे के लिए चालां जी। गोरखनाथ जी महाराज वो कमंडल लेन गया गांव के मायने, हर जगह फिरिया, बांने बा भिक्षा है जिकी मिली। लास्ट के मायने एक घर हो कोई कुम्हारां। गोरखनाथ जी महाराज बठे अलख जगाई तो बा घरां माता राम ही जिकी महाराज ने भिक्षा घाली और भिक्षा में कांई, दो दही बड़ा। गोरखनाथ जी महाराज वो प्रसाद लियो, अपने गुरु मच्छंद्रनाथ जी कने आया और मच्छंद्रनाथ जी महाराज है जिका वो प्रसाद ग्रहण कर और केवे, देख चेला, आज तो म्हारी इच्छा या है कि दो दही बड़ा और मिल जाता नी तो या आनंद आ जातो नी, म्हारी इच्छा है जिकी शांत कोनी। गोरखनाथ जी विचार करियो, अतो मोटो गांव है, कठे ही भिक्षा ही कोनी घाली, एक घरां में आपां ने दही बड़ा मिलिया, यदि बीं घरां पाछा आपां हाथों हाथ जाता रहां तो लार बांड़ा फेंक। भाई अबार कोई मांगण आळो आपणे आवे, एक राजी दोबारा हागी आजी, जण रीस कोनी आपां। अब गोरखनाथ जी विचार करियो रे कीं कोनी, जो भी दुख आए, संकट आए, समस्या आई, पण गुरु महाराज की इच्छा होगी, चेलो यदि बा इच्छा के अनुसार कार्य नहीं करे तो फेर भी चेले में कोई मतलब नहीं। वो कमंडल ले और सीधा बीं घरां गया, क्यों बांने ठा ही कि लारली जगह तो हगळे फिर आया, कठे नहीं तो मिले कोनी, अठे ही मिले। जार बे हेलो पाड़ियो और वे माताराम बारे आया के माजी, थे अदार जगह दही बड़ा दिया नी, कृपा कर मेहरबानी कर थोड़ा दो और दे दियो तो म्हारे गुरु महाराज है नी, जकां की आत्म संतुष्टि हो जाए। माजी कियो, देखो महाराज, बात यान की, बडेरा केवता कि चोखी चीज मंगतां नी घालणी, लारे पड़ जाया करे, जो थे तो बा हागी कर दी। थाने दही बड़ा केंगा घालिया, थाने माणो ही माणो कर दी के गांव तो मोटो, औरूं ले जाओ कठूं, थां गुरु की इच्छा है तो गांव औरूं पड़ियो है नी कि माणो घर एक ही थोड़ी है। गोरखनाथ जी क्योंकि गुरु के शब्द पर आरूढ़ कि चाहे कुछ भी केवे, आपां ने तो अपणा गुरु को वचन पूरो करणो। बे कोई रीस नहीं करी। और गोरखनाथ जी महाराज बा माजी ने के, देखो माजी, बात यान की है, थे मांगो जियां थाने मैं द्यूं, पण बड़ा दो थाने देवणा पड़ी। जणा बा माजी है जकी यही वो रीस रीस के मायने वो शब्द निकळ गयो कि मांगो जणा देवो ना, जणा यां करो, एक आंख दे दियो जो थाने दो दही बड़ा दे दियो। और चार लेणा है, दोनों आंखें दे दी। एक आंख के बदले में दो दही बड़ा की बात सुणी गोरखनाथ जी महाराज, हाथों हाथ आंख निकाळ हथाळी में रख बोले, आंख को यदि अपणा गुरु राजी रेवे जणा पछे यान को सौदो ही मिलण को कोनी। केवे कि माथो देवे तो ही सतगुरु हंसता है, हैं? कहें शीश दिया सतगुरु मिले तो भी सस्ता जाण। हाल तो आंख ही मांगी है, माथो तो बाकी पड़ी है। अब ज्यों ही बा महाराज की प्रक्रिया देखी और बा माताराम हा जका तो यां डर लागण ढूको, भयभीत होगा, बोले रे कोई फालतू में फिरण आळो, मांगण आळो तो कोनी, हैं? दो दही बड़ा के वास्ते एक आंख दे दी, है तो कोई सामर्थ गुरु को चेलो। अर प्रसाद घाल दियो और कियो बाप कियो, म्हारो तो ये मुंडे निकळ गयो, आंख मैं कांई करूं कियो? हां, ले जाओ कियो, म्हारी गलती होगी, माफ कर दियो। अब गोरखनाथ जी बड़ा खुश, देखो, आज आपणा गुरु है नी, बाकी इच्छा है जिकी पूरी हो जाए। भाई दही, हैं? क्यों गुरु जी रही जते तो आपणे गद्दी पर बैठणो हाथ बंद। कही कही मेरी जीभ थकी सुण सुण तेरे कान। अरे अब सतगुरु साहिब क्या करे, चेला तो है मुंड अजाण। कोई के सा कांई कराओ, पहली तो बे गुरु हा नी जका बे अलग ही हा के हाल बियान का रिया कोनी, तो हाल चेला ही बियान का कोनी रिया। गुरु बियान का कोनी तो चेला ही बियान का कोनी। गुरु महाराज केवे नी कि चेला आना थोड़ी बात बताऊं जणा। चेलो है जो होरा बूट ऊट कोनी खोल्या करे, पर गडोलिया ही हुए, लारा ने पकड़, बूट पहर्योड़ा। महाराज अठे ही कह दियो कि बूट कुण खोले, कुण रमाण करे। घर पहले वाला कहे कि मतलब, यान का सामरथ संत हुंता जका, ज्यादा कोई हाल इमरजेंसी आखो नी, आखो दिन बोल्या करता। पौधाम के मांय गंगादास जी महाराज बिड़ियासर जाति का खियाले का। और बड़ा वचन सिद्धि सामरथ संत हुआ। बांने कोई लोग जार अपनी इच्छा पूछता, कोई बात पूछता नी। जरा पहली बे जका 1 घंटो नींद लेता सुणता। जे जिज्ञासु पूछतो नी कोई बात, जरा बा बात हुणता ही बे हो जाता। घंटो, आधो घंटो, 1.5 घंटे ऊठ, यदि कोई समझदार हुंतो जको तो बैठो रेवतो। अर बीने तो बे बता दिया था, अर कोई आपां आती के टेम कोनी, ऊठ जाता जका वा कर्म हीण जाता रहता। आज ले तो कहे हाथों हाथ बताओ, भेंट चाहे 200 रुपया बत्ती ले लियो थे। टाइम कुण कने है? तो ई वास्ते महापुरुष फरमावे, धर्मदास जी की वीणती अवगत सुण लीजो। अरे अंदर का पट खोल कर गुरु मोय दर्शन दीजो। भक्ति दान मोय दीजो गुरुदेवां का देवा। अरे जन्म धार बिसरूं नहीं, करूं चरणों की सेवा। आले तो जगह चाहे तो भले संत बण जाओ, चाहे चेलो बण जाओ, चाहे गुरु बण जाओ, दुनिया ने अंधविश्वास में पाखंड में नाखे, हैं? तू ओ उपाय कर दिए तो थारे आ समस्या मिट जाए, तू ओ उपाय कर दिए आ समस्या मिट जाए। बांने पूछे रे, आ कर्मां की समस्या है नी, आ यदि मिटती तो रामसुखदास जी कैंसर कोनी मेट लेता कांई मत? भाई आपां सोचां, स्वामी विवेकानंद का गुरु रामकृष्ण परमहंस बयान का सामर्थ था। और जकां के भी लास्ट स्टेज में कैंसर की बीमारी हुई, कोई बांने कहवता महाराज थे तो अता वचन सिद्धि हो, लोगां का संकट काटो। तो रामसुखदास जी कहवता भाई जकां का संकट कटे है नी, बे इयां नी हमजणो कि मैं सुखी होगा, बांका थोड़ा आंतरे हिरक्या करे। खेत रोकणा नी, जणे रोजड़े लारे भाजां वो दो आवड़ी जांतो रिया करे, आ थोड़ी है कांकड़ छोड़ भाज जाए। आपां थोड़ा नुआ ना वो पाछो खेत में आ जाए। तो बा ई बात है, जका कर्मां का रोग है नी, बे तो आपां ने भोग्यां ही मिटे। कने ही नहीं जावे। जीव जन्म जब पाए, मस्तक लेख लिखाए, घटे बढ़े कछु नाय। अरे कर्म लिख्या सो उसी के माय। कर्म फिरावे जीव को, कर्मन को किरतार, दादू उस किरतार को कोई नहीं फेरणहार। अवतार लियो नी, कर्म बांका भी टलिया कोनी, बांने ही भोगणा पड़्या। तो मनुष्य जन्म मिल्यो है, ईंके मायने संत महापुरुषां की क्यों राखणी चाहिए? क्योंकि ये आपां ने मार्ग बतार गया, ये आपां ने सच्चाई है जकी संसार में बतार गया। मिनख ने कांई कांई काम करणा चाहिए, बां कामां के प्रति आपां ने सचेत कर गया बे महापुरुष। साधु है राम जी के लाडला, संत है राम का पूत। जे संत नहीं होता आज जगत में तो राम जी को नाम जाणता हूँ। ई राम जी वाले नाम ने हमेशा जनता के मायने प्रचार प्रसार करण वाला है जणा संत। यदि संत नहीं होता तो आज लोग है जका राम जी के नाम ने भूल जाता। भक्ति दान मोय दीजियो गुरुदेवां का देवा, मैं जन्म धार बिसरूं नहीं, करूं चरणों की सेवा। बड़े राम जी महाराज की जय हो। किशनदास जी महाराज की जय हो। हे। शरणो सतगुरु दयाल को, मुख हृदय हरि नाम। नित पथ संगत साध की तो जीवन मुगत सुखराम। सतगुरु दयाल मुझ पर मेहर करी, ज्ञान का दीपक जारा। भरम अंधेरा मिट गया, वो चौदिस भय उजियारा। ओहो, रैण दिवस टूटे नहीं, जिव लगी तेल संग धारा। दास पलटू ज्ञान दृष्टि हूँ देखियो, घट घट में ठाकुर द्वारा। राम राम सा, राम राम सा। नानू राम जी जांगिड़ 100 स्टार भेज्या सा, बहुत बहुत धन्यवाद नानू राम जी ने। चाय आएगी बहुत जल्दी। सबड़ा बड़ा सेवा भावी है, 6 बजे तक चाय ले आया। दोलाराम जी पटेल, आज आपां के सागे और चुंटी से जेठाराम जी लोयल और पधार्योड़ा है। संतां रा आज शब्द सुनिया, शुरू हुई है, राम जी राम। नहीं, 12-1 बजे तक कौन था मंदिर बजावे। ये सारा थोड़ी चाय लेता। चलो, अच्छी बात है, अच्छी बात। चंचल है। अच्छा। पानी गर्म चल रही है। गर्म चल रही है। तो हेलो तो जो है एक बात। बच्चा में उन्हें पीता। आदत पड़ी बाकी। पानी ठंडा गर्म रहे सही है। स्वास्थ्यवर्धक है। बहुत बढ़िया। बाकी आदत पड़ी थी। नहीं, नहीं, सही है। आदत यार भी नहीं, गर्म पानी। औषधि लक्षण आवे। हाँ, बढ़िया। क्योंकि पानी तो क्या उबाल पीणो ठेठ। कॉस्टली कहीं है? बहुत अच्छी चीज है ठंडा। नहीं, कॉस्टली तो है। और 900 रुपया। 900 रुपया में कहीं नहीं बिगड़े। हाँ, नहीं बिगड़े। दो कौन साथ? दो साथ। वे भी ले रहे हैं, अभी नागौर वाला वो जको गांधी चौक में बड़ते ही बाजू की थिरपोड़ी में पहले ने लेफ्ट साइड जाए। वो भी तो अब लगा कि कोरोना काल में लोग डरता कहीं लगा के आने। कोरोना काल में वो ना पानी चल, कोरोना कुछ कल्डी हुई है। बहुत हियाला में है ना, जुकाम ही लग जाए। पछे ना, मारी बात सुनो, बोतल राखे एक भजन एकलो पीए ना, क्या काटा मिल जाए यार, ये थोड़ा सही रहे। यार पछे बन एमा घर धणिया ने नरी टाइम लगावे, के लिया ज्यादा गरम, वो कन्ने रहे, वो मारे कन्ने रिया करे, सप्लाई करबो। हाँ। चाय ही कौन संदा ना? चलो, अच्छी बात है, संदा। ले, ले। राम सा, चाय लाओ तो। माली 13 मॉडल है। क्यों? हाँ, तो 13-14 तो लगभग एक ही है। राम सा, एक ओम जी पर प्लेट गिलास में लियो। थारी पहली बस डीलक्स ना। अबार ले रहे पटेल, जो चल आगे। हाँ, दे दियो। अरे, गिलास में आके चाय लिया तो हरू करे पते। ओम जी, 1 मिनट, ये बोल दीजिए। 100 रुपया नथुराम जी चौधरी। 100 रुपया नथुराम जी चौधरी। काई ना? नथुराम जी। 100 रुपया नथुराम जी चौधरी साहब उनकी ओर से गौ सेवा। 100 रुपया रामपाल जी मेघवंशी उनकी ओर से गौ सेवा। नेमाराम जी, 100 रुपया। 100 रुपया नेमाराम जी उनकी ओर से गौ सेवा। 100 रुपया मेराम जी। 100 रुपया मेराम जी उनकी ओर से। 50 रुपया कालू राम जी। 50 रुपया कालू राम जी उनकी ओर से गौ सेवा। 100 रुपया मांगीलाल जी। 100 रुपया मांगीलाल जी उनकी ओर से गौ सेवा। 100 रुपया सही राम जी। 100 रुपया सही राम जी उनकी ओर से गौ सेवा। 500 रुपया अमान जी, बोबिया चुटी से। 500 रुपया अमान जी, बोबिया चुटीसरा निवासी, उनकी ओर से गौ सेवा। 100 रुपया मदन जी जांगीड़। 100 रुपया मदन जी जांगीड़, उनकी ओर से गौ सेवा। गिरधारी जी जांगीड़। 100 रुपया गिरधारी जी जांगीड़, उनकी ओर से गौ सेवा। 100 रुपया गंगाराम जी। 100 रुपया गंगाराम जी, उनकी ओर से गौ सेवा। 500 रुपया शंकरलाल जी जांगीड़। 500 रुपया शंकरलाल जी जांगीड़, उनकी ओर से गौ सेवा। 100 रुपया नैनाराम जी पूनिया। 100 रुपया नैनाराम जी पूनिया, उनकी ओर से गौ सेवा। मामू है। थे आया जी हंकर जी, बे आता जी हंकर जी, कोई ज्यादा फर्क कोनी बाबा। एक ही माया, नाम हागो ही है। 50 रुपया गुप्त। 50 रुपया गुप्त। 50 रुपया गुप्त सज्जनों की ओर से गौ सेवा। 100 रुपया जगराम जी। 100 रुपया जगराम जी, उनकी ओर से गौ सेवा। 50 रुपया मेराम जी। 50 रुपया मेराम जी, उनकी ओर से गौ सेवा। भजन पे गावे, ये तो रोज नहीं गावे। ये दुकान मत गाए। 100 रुपया भंवरू राम जी मेघवंशी, उनकी ओर से गौ सेवा। 100 रुपया मदन राम जी, उनकी ओर से गौ सेवा। 100 रुपया कमल किशोर जी, उनकी ओर से गौ सेवा। 50 रुपया छगनाराम जी, उनकी ओर से गौ सेवा। गुरु बिणजारा है ज्ञान का, लाए वस्तु अमोल। सौदागर सच्चा मिले तो लेवे मुंह के मोल। हे ऐसा सतगुरु भावे म्हाने, ऐसा सतगुरु भावे। आठूं कोर रेवे मतवाला। आठूं कोर रेवे मतवाला। ओ भर भर प्याला पावे म्हाने। ऐसा सतगुरु भावे म्हाने, ऐसा सतगुरु भावे। ओ नरक जावण रा रे नाका बूंदे, उलझ्या ने सुलझावे। हो नरक जावण रा नाका बूंदे, उलझ्या ने सुलझावे। जगत को नित तारण। ऐसा सतगुरु भावे म्हाने, ऐसा सतगुरु भावे। आठूं पोर रवे मतवाळा, आठूं पोर रवे मतवाळा। भर भर प्याला पावे म्हाने। ऐसा सतगुरु भावे म्हाने, ऐसा सतगुरु भावे। ओ मन को मारग रे बल बेटा, वो दिल का दाग मिटावे। ओ मन को मारग रे बल बेटा, वो दिल का दाग मिटावे। 5-25 परेले राखे। 5-25 परेले राखे। ओ अंदर ध्यान लगावे म्हाने, ऐसा सतगुरु भावे। आठूं तो पोर रवे मतवाळा। आठूं पोर रवे मतवाळा। ओ भर भर प्याला पावे म्हाने, ऐसा सतगुरु भावे। ओ हरि बिन हिरदे और नहीं राखे, गुण गोविंद रा गावे। हो हरि बिना वे हिरदे नहीं राखे, गुण गोविंद रा गावे। आ जड़ी सजीवण है उर अंदर। जड़ी सजीवण है उर अंदर। ओ मरतक जीव दिलावे म्हाने। ऐसा सतगुरु भावे। आठूं पोर रवे मतवाळा। आठूं पोर रवे मतवाळा। ओ भर भर प्याला पावे म्हाने। ऐसा सतगुरु भावे। ओ परम पुरुष के अरस परस है, वो परदा खोल मिलावे। ओ परम पुरुष के अरस परस है, वो परदा खोल मिलावे। गुरु दादू सा रा वो चरण कमल पे। गुरु दादू सा रा चरण कमल पे। ओ रजब बल बल जावे म्हाने, ऐसा सतगुरु भावे। आठूं पोर रवे मतवाळा। आठूं पोर रवे मतवाळा। ओ भर भर प्याला पावे म्हाने वो। ऐसा सतगुरु भावे। बलिराम जी महाराज की जय हो। किशनदास जी महाराज की जय हो। रजबदास जी महाराज के म्हाने ऐसा सतगुरु भावे। आठूं पोर वे रेवे मतवाळा और भर भर प्याला पावे। कि भाई गुरु महाराज वे तो यान का उणा आठ पोर 24 घंटा राम जी के नाम में मगन रहवे और बांके शरणे आवे जका ने ज्ञान रूपी प्याला भर भर पावे। नरक जावण रा नाका बूंदे र बे उलझोड़ा ने सुलझावे। कि भाई अब सतगुरु को काम कांई है? सतगुरु को काम वही है कि यदि कोई जीव गलत मार्ग में लागो तो बीने बी गलत मार्ग में निकाल और भलो मार्ग है, चोखो मार्ग, राम जी को मार्ग है, जके के मायने लगा दे। नरक जावण रा नाका बूंदे र उलझोड़ा ने सुलझावे। बे जगत पुनीत तारण तिरणे को और भाग हमारे आवे। और यान का कोई सामर्थ उत्तम श्रेणी का चोखा संत है जका कुण ने मिले, जका चोखा भाग्यशाली वे नी बाने ही मिले। फेर महात्मा के मन को मारग रे बल बेटा र बे दिल का दाग मिटावे। 5-25 परेले राखे जरा फिर अंदर ध्यान लगा। बे आपां ने विचार करावे कि भाई तू कुण है, कठूं आयो है, तने करणो कांई। आपां मिनख बणी संसार में आया तो कांई काम वास्ते आया? आ थोड़ी यही थोड़ी है जी, आज आपां भेळा हुया तो कीं कारण हुयो जणे तो हुया नी। काल तो कोनी आया। तो मिनख जमारो मिल्यो है ना, ओ भी कीं कारण मिल्यो है, इयां नी मिल्यो है। भाई लारली घणी जूणियां बे भी बण जाता, क्योंकि आदमी के 84 लाख जूणियां का जो कुकर्मां का, वो कर्मां का बंधन है, भारा है नी, बाने काटण के वास्ते वो मनुष्य जन्म मिल्यो। बात तो आपां पर निर्भर है। राम जी कनूं आपां कौल करियो जणा तो पहले ओ ही करियो कि भाई म्हे कर्म काटां। 18 पलटगा, चेंज होगा जगत, परमात्मा ही कांई करे। आया तो कर्म काटण ने हां, पण अठे कांई बे भारा है जका दूणा मोटा कर लिया। नानक साहब कियो एक शब्द में, तीरथ करने मैं गई रे नानका, दिल कपटी मन चोर, मैं गया तो घणा ही पाप छोड़ने, पण नोमण ले आया और। हाँ? आया तो घणा ही सुख पावण ने हां, पण अठे आर कांई है कि भाई दुखां का भारा है जका आपां ज्यादा बणा लिया मोटा। तो महात्मा के, हाँ, हरि बिना हिरदे और नहीं राखे बे गुण गोविंद का गावे। सतगुरु ज्ञान गावे, जका एनी टाइम उठता बैठता जागता सोवता 24 घंटा है, जका मुंडे शब्द निकले एक राम जी को ही राम जी। और बे गुण राम जी का ही गावे, कोई दूजे का गुण कोनी गावे। हरि बिना हिरदे और नहीं राखे, बे गुण गोविंद का गावे। जड़ी सरजीवण है उर अंदर, जणा बे मरतक जीव जिलावे। पहले सुणता के भाई सतयुग में बी टेम में सजीवण बूंटी हुंती। आपां सुणां नी लक्ष्मण जी के शक्ति बाण लाग्यो, सजीवण बूंटी हूं बे पाछा हड़मान जी ले सुणां। तो आज के समय में बा सजीवण है नी, बे हूं है जका मरियोड़ा जीवता कोनी है। क्यों हो जावे नी जरा तो दुनिया खाली कोनी है। अबार ई कलयुग के मायने तो एक ही सजीवण है, राम जी की भक्ति। और आ भक्ति रूपी सजीवण जके के घट के मायने धारण कर ली नी, वो फेर अमर है। कह नी कलयुग केवल नाम आधारा, थे सुमर सुमर के उतरो पारा। जका राम नाम की सजीवण बूंटी पी ली, बांको नाम है जो हमेशा के लिए अमर है। तो महात्मा के, परम पुरुष के अरस परस से पर्दा खोल मिलावे, गुरु दादू सा रा चरण कमल पर अब बे रजब बली बली जावे। रजब जी महाराज के, मैं भाग्यशाली हो, म्हारा चोखा कर्म हा, जणा मने जीवन के मायने दादू जी महाराज जी का सामर्थ सतगुरु मिल्या। और एक शब्द के मायने म्हारी जो अज्ञानता ही भरम हो, बी भरम के अंधेरे ने दूर कर दियो। दादू जी महाराज का चेला हुया रजब जी जका पठान जाति का मुसलमान हा सांगानेर का। और दादू जी महाराज आमेर के मांय विराजता। दादू जी ने राजस्थान का कबीर कहवे, क्योंकि जी टेम संत अवतरित हुया, क्योंकि कृष्ण भगवान गीता में कियो भाई पाप, अत्याचार, दुराचार, अनीति, अधर्म घणो फैले, बी टेम संतां को अवतार हुआ। तो दादू जी महाराज जी टेम आपणे भारत पर मुगलां को शासन हो, बी टेम के मायने अवतरित हुया। और बी मुगलां के शासन में रमजान के महीने में चौपाल के ऊपर गाय की बलि देता। तो दादू जी महाराज जका गुजरात के अहमदाबाद में अवतरित हुया, राजस्थान ने कर्म भूमि बणाई, भजन राजस्थान में करियो। और आमेर का महाराजा भगवंत दास जी के द्वारा फतेहपुर सीकरी के मायने बादशाह अकबर हूं मिलिया। और बी टेम अकबर को ही राज हो, अकबर हो जो बादशाह हो भारत को। तो दादू जी महाराज है जका अपनी भक्ति और ज्ञान 40 दिन तक है जका अकबर ने समझाई। और 40 दिन हूं अकबर है जको बा गौ हत्या बंद करने के लिए सहमति दी हुई। तो बा गौ हत्या है जकी बंद कर पाछा महाराज आया आमेर में। अब कोई भी संत हुए, महात्मा हुए, चाहे कोई ज्ञानी पुरुष हुए, चोखो काम करे ना, जण पछे बींकी ओपमा चारूं मेर फैल जाया करे। तो अनु बे रजब जी है जका पठान मुसलमान, बांको ब्याह हो, बे बींद बण्योड़ा और बारात है जकी सांगानेर हूं आमेर आवे। रथ के मायने बींद बण्योड़ा बिराजियोड़ा, बरात चाले मार्ग मार्ग। दादू जी महाराज की बा कुटिया ही, बी कुटिया के बराबर आया। अर बा लोगां की भीड़ देखी जणा रजब जी पूछ लियो कि भाई अठे भीड़ घणी, कांई बात है? जरा कोई लोग कियो महाराज अठे एक संत रिया करे। अर ए लोग है जका बा संतां का दर्शन करने, बांका प्रवचन सुणने के वास्ते आवे। तो रजब जी पूछ लियो कि भाई बे संत रेवे जका को नांव कांई है? तो बांने कोई उत्तर दियो कि बापजी नांव तो दादू जी महाराज बतावे। रजब जी विचार करियो रे यान का अता बड़ा संत है जका बादशाह अकबर ने गौ हत्या बंद करवा दी। अर आपां के जको नजदीक आयोड़ा, आ मौको मिल्योड़ो, आज आपां अठे आयोड़ा। आपां इयां करां, पहली महाराज का दर्शन कर, बाद के मायने बरात लेर आगे चाल। रजब जी महाराज बे आपका परिवार का लोग हा, बाने कियो भाई इयां करो, थोड़ा संतां का दर्शन कर आवां, बाद में आगे चाल। परिवार का लोग कियो रे देख, संतां के बींद के बणिया कोनी करे। क्योंकि संत हुवे नी, बे हुवे संन्यास का, अर बींद हुवे गृहस्थी को। दुनिया के रात दिन को फर्क हुवे। हाले तो और कई साधु संत का बरातां में जाता रे, पहले कोनी जाया करता। क्यों साधु चले दिशा ब्रह्म की तज जगत भंवारा, अरे सीधोड़े मार्ग चालतां रा निंदा करे है संसार। अब बे परिवार का लोग कियो भाई, आपां संतां कन कोनी चालां, आपां ने आगे टाइम दियोड़ो है, जको टाइम पर आगे पूगणो जरूरी है। रजब जी महाराज के देखो भाई, मैं तो पहले संतां का दर्शन करूं, थे चालो तो ठीक है, ए थांके कीं घणो मोड़ो होवे तो इयां करो, थे आगे चालो आपने, ए थांका जीमा जूठा कर लीजो जदे मैं महाराज का दर्शन कर आ जाऊं। कोई बुजुर्ग आदमी बोल्या कियो रे बींद ने लारे छोड़ चालां, थाने जीमा जूठे की पड़ी, लोग बैठे नी लगे नी। हाँ? तज दीजे बो ठौड़ जां भक्ति नहीं राम की। अरे हाँ बाजिंद, आ बिना बींद की जान के वो किस काम की। बारात में तो बींद हुवे जणे बीने बारात किया करे, बींद नी है तो बीने कोई बारात कोनी के। बस लोग आ ई केवे कोई रैली में जाता होला, के कोई धरणो देने जाता होला। हाँ? बे बोल्या के रे चालणो तने पड़ी, ब्याव थारो है, मेन सिर को मोर तो तू ही है म्हांके। रजब जी कियो भाई जणा इयां करो, आपने 5 मिनट म्हारे हाथे हाल जाओ, संतां का दर्शन कर पछे हाल जा। परिवार का लोग मान्या कोनी। रजब जी महाराज क्या करे कि बींद बणे नी, एक दिन को बीकी खातिरदारी राजा की करे जियां करया करे। और पहले पुराने टाइम के मांय किया करता कि राजा महाराजा को समय हो, बी टाइम में जका बींद की गाड़ी मिलती जणा राजा को रथ होतो तो एक चीलो देता। हाले एक चीलो तो कोनी, पण बींद बणिया पछे पूरा घर का है जका खातिरदारी करे, खेवट करे, हैं? बो बींद है नी, जको भले ही घोना चरावे, पण फेरां मांय, पन्नावणियां मांय तो बंजे जी बायरो घाले, चाहे बंजे जी मुख्यमंत्री है तो बठे तो पंखी बाने हलाणी पड़ी। हाँ, बी दिन तो बेल्यू में बींद राजा की हुई। अब रजब जी बींद बण्योड़ा, परिवार का लोग कियो रे, ओ ही मना कर दियो और ओ बिल्कुल इनकी माननी पड़ी भाई। यार इने आपां ज्यादा दबाव बणावां, जबरदस्ती करां तो इनको कही मना कर दी, मैं परणीजूं कोनी पछे। अब परिवार का लोग के भाई के कोनी मैं चालां, पण देख ध्यान राखी, ज्यादा महाराज कन रुकणो नी है, खाली 5 मिनट दर्शन करिया और दर्शन करता ही पाछो रवाना होणो है। क्यों आगे आपां टेम दियोड़ी। रजब जी कियो ठीक है। अब आ पूरी बारात है जकी बठे दादू जी महाराज के आश्रम कुटिया पधारिया। भगवान को यान कोई संयोग, जी टेम पे महाराज कन गया बी टेम महाराज है जका ध्यान के मांय बिराजियोड़ा। ध्यान लगायोड़ो। अब सब लोग दर्शन कर लिया। रजब जी महाराज भी दर्शन कर महाराज के सामो साम यां पालकोटी मार बैठ गए। परिवार का लोग कह रहे, अब दर्शन कर लिया, अब तो चालां, तू क्यों 5 मिनट ही रुक। रजब जी कह रहे, आपां तो हगळा दर्शन कर लिया, पण महाराज तो ध्यान में बैठा, आने कांई ठा आपां आया नी आया। कियो जणा? कियो ए महाराज है जका माळा में उठी नी, जणा आंको आशीर्वाद लेर पछे चालां। परिवार का लोग कियो तू कदार तो कियो के दर्शन करां, अब के आशीर्वाद। अरे संत है जका माळा में बैठा है, जरूरी कोनी 5 मिनट 10 मिनट ने उठे, ए 5 दिन ही नी उठे जणा आंके कांई है। रजब जी के थाने 5 दिन की पड़ी, अब चाहे जिंदगी बीत जावे तो महाराज के आशीर्वाद बिना मैं तो उठूं कोनी। बड़ा बुजुर्ग लोग है जका समझावे, देख रजब, आज आपां टाइम दियोड़ी है, समय पूगणो जरूरी है। ए थारे कोई संतां को आशीर्वाद लेवणो है तो तू परणीज्यां बाद में 2-4 दिन आजी, भले म्हां 5-6 घंटा अठे ही रहीजी। रजब जी के नहीं। अब आपस के मायने बा वार्तालाप चले हो, बी टेम दादू जी महाराज अपनो ध्यान खोल्यो और सामा रजब जी बैठा। और बे दादू जी महाराज है जका अपने भक्ति के प्रभाव या पहचान कर ली कि ओ जीव है जको जरूर आयो तो भक्ति करण ने, पर ई मोह माया के मायने ओ उलझ। अब दादू जी महाराज बाने देख और एक शब्द फरमायो कि रजब तू गजब किया, सिर पर बांध्या मोड़। अरे आया था हरि भजने को और तू कर ली है नरक में ठोड़। अरे तने भगवान ओ मिनख जमारो तो दियो भक्ति वास्ते, और तू जो कोई मोह माया के मायने उलझ रियो है। रजब जी तो केवल एक शब्द सुण्यो और बी एक शब्द ही बाने वैराग हो गयो। जब बी मोड़ तो राज का अवतार छोटो भाई अजब बो बींके माथे मेल और परिवार का लोगां ने कियो, भाई थे ईने परणा लियो, बोले अब मैं नहीं चालूं। परिवार का लोग कह रहे, पछे ब्याव तो थारो, कियो घणो ही म्हारो, पण अता दिन अज्ञानता ही, अब ज्ञान होगो, अब मैं नहीं चालां। मैं तो म्हांका गुरु महाराज कन रेवां, अर अठे ही भक्ति करां, अर आंके चरणां के मायने रेवां। घणा ही समझाया, पर रजब जी नहीं मान्या। 18 साल की उम्र ही, अर पूरे जीवन के मांय, पूरी जिंदगी में रजब जी है जिका पोशाक अपनी दूल्हे की राखता। कोई पूछ लेता के थे संत और भणियोड़ा बींद कियां रहो? रजब जी कहता, भाई म्हाने बींद भणियोड़ा नहीं, गुरु मिलिया। ई वास्ते म्हाने आ पोशाक है जिकी थोड़ी चोखी ज्यादा लागे। रजब जी महाराज ने ज्ञान हुयो बी टेम रजब जी के, म्हाने ऐसा सतगुरु भावे, आठूं पोर वे रेवे मतवाला और भर भर प्याला पावे। परम पुरुष के अरस परस से पर्दा खोल मिलावे, गुरु दादूसा का चरण कमल पै अर अबे रजब बलि बलि जावे। म्हाने ऐसा सतगुरु भावे, आठ पोर रहे मतवाला, बे भर भर प्याला पावे। बलिराम जी महाराज की जय हो। किशनदास जी महाराज की जय हो। हजारी राम जी। 100 रुपया हजारी राम जी उनकी ओर से गौ सेवा। 100 रुपया मूलाराम जी बोबिया उनकी ओर से गौ सेवा। 100 रुपया बावरू जी बोबिया उनकी ओर से गौ सेवा। 100 रुपया बाबू खान जी उनकी ओर से गौ सेवा। 100 रुपया सीताराम जी सैनी बड़ली निवासी उनकी ओर से गौ सेवा। सौजी सतगुरु बिना नहीं मिले, सौजी सब घट मांय। रजब मकीरा खेत में तो चिड़िया को घमना। ओहो दादू सतगुरु सेज मही, किया बहुत उपकार। निर्धन को धनवंत किया तो गुरु मिलगा दाता। हे सतगुरु के समझाया म्हाने, सतगुरु के समझाया। परम पुरुष बिना और नहीं भरसों, परम पुरुष बिना और न भरसों। हो शिव निरंजन राया म्हाने, सतगुरु के समझाया। ओ सबके ऊपर है मेरा सायब, वहां पर कोई नहीं बताया। हो, सबके ऊपर है मेरा सायब, वां पे कोई नहीं बताया। मनसा वाचा और कर्मणा। मनसा वाचा और कर्मणा। ओ ताई से बोली बतलाया म्हाने। सतगुरु के समझाया। परम पुरुष बिना और नहीं परसूं। परम पुरुष बिना और न परसूं। ओ पिव निरंजन राया म्हाने। सतगुरु के समझाया। ओ घटधारी से वो प्रीत ना मेरे, सोई अवतार कमाया। ओ घटधारी से प्रीत न मेरे, सोई अवतार कमाया। वो हम दोनों आपस में बंधु। वो हम दोनों आपस में बंधु। ओ एक चरण वो जाया म्हाने, सतगुरु के समझाया। परम पुरुष बिना और नहीं परसूं। परम पुरुष बिना और न परसूं। ओ पिव निरंजन राया म्हाने। सतगुरु के समझाया। ओ ब्रह्मा विष्णु महेश्वर देवा, कोई पार नहीं पाया। ओ ब्रह्मा विष्णु महेश्वर देवा, कोई पार नहीं पाया। आ बाजी तो मांड बीच में अटक्या। बाजी मार बीच में अटक्या। ओ मोय ले आवो जण माया म्हाने, सतगुरु के समझाया। ओ जां पूगा है गोरख भरतरी, वहीं धूप नहीं छाया। ओ जां पूगा है गोरख भरतरी, जां धूप नहीं छाया। वां पूगा है कबीर गुरु दादो। वां पूगा है कबीर गुरु दादो। ओ सुंदर उण दिस जाया म्हाने, सतगुरु के समझाया। परम पुरुष बिना और नहीं परसूं। परम पुरुष बिना और न परसूं। ओ पिव निरंजन राया म्हाने, सतगुरु के समझाया। बोलिए राम जी महाराज की जय हो। किशनदास जी महाराज की जय हो। सुंदरदास जी महाराज के म्हाने सतगुरु के समझाया। परम पुरुष बिना और नहीं परसूं, मैं तो पिव निरंजन राया। के भाई म्हाने सतगुरु जी महाराज ई प्रकार समझाया कि सबको धणी है जको एक परमात्मा है। सबके ऊपर है मेरा साहेब और वहां पर कोई नहीं बताया। कि भाई आज ताईं कोई राम जी हूं बड़ो नी बतायो, कोई कोनी बतायो कि ओ तो राम जी हूं मोटो। सबके ऊपर है मेरा साईं, वहां पर कोई नहीं बताया। मनसा वाचा और कर्मना, ताईं से लिव लाया। कि भाई वो सबूं बड़ो राम जी है, पण बी राम जी ने प्राप्त करने के वास्ते आपां ने मन वचन कर्म राम राम करणो पड़ी। तो राम राम सभी करे भाई, चोर ही राम राम करे, साहूकार भी राम राम करे, पण राम राम में फर्क है। हाँ, बचे कोई कोनी, राम राम आपका नु हगळा ही करे। पण इको फायदो कद मिले? फायदो या मिले कि मन वचन कर्म, यानी मन है जको शुद्ध हुए, वचन हुए जको पवित्र हुए, और कर्म है जका सत्य हुए। भाई ना तो मन हूं कोई के प्रति गलत सोचे, ना अपनी वाणी हूं कोई को दिल दुखावे, और ना अपने काम यानी कर्म हूं है जको कोई ने चोट पहुंचावे। मन वचन कर्म शुद्ध हुए पछे एक एक नाम लेवे नी, जिते नहीं बेड़ो पार। क्योंकि आपां दवाई लेवां नी, जरा पूरो परहेज राख लेवां ना, तो जल्दी तैयार हो जाएगा। नी अंदूनी खराबी हो जाए। अब दवाई तो बा ई है डॉक्टर दी जकी, पण परहेज को ध्यान को राख्यो, ई वास्ते बा दवाई है जकी साइड इफेक्ट कर जावे। तो राम राम करां नी तो साथे परहेज राखना जरूरी है। ये तीतर मारबो करे, राम राम करबो कांई जाल करे। हाँ भाई करे तो है, पण फायदो कोनी मिले तो। कर्म सुधारे, राम राम करे, जदी जीव को भलो। जरा महात्मा फरमावे, गढ़धारी सूं प्रीत नहीं मेरे सो अवतार कवाया। अरे वो हम दोनों आपस में बंधु है, कोई जरणी जाया। भाई जो भी ई दुनिया के मायने भक्ति कर, भजन कर, अमर हुया, आपां बांने हाथ जोड़ां, जय जयकार करां। तो बे भी तो इस संसार में आपणे जियां तो जन्म लेर आया। और हागी दो हाथ और दो पग और शरीर हो। पण बे कांई ने के चोखा काम करिया, ए राम राम करियो जणा आज बांको नाम अमर हो। अर बांरे जियां कोई आपां ने जीवन मिले और आपां थारी मारी करिए ही निकल जां, फेर आपां ने कुण याद करे? मेळो भरीजे ना, जरा मेळे के मायने दो तरह का आदमी आवे देखण वाळा। एक तो आवे खरीदारी करण वाळा, और एक लुक अमान जी ही आवे, औरंगजेब जी देखे जगह नहीं कोन देखे। हैं? तो मेळो है संसार को, ईंके मायने आपां दो तरीके का आयोड़ा हां। कुछ खरीदारी करण वाळा है जका तो ठीक है, अपणो भलो कर ली, और खाली थारी मारी कर औरंग मारण वाळा है जका बे भी जाओ भले। हाँ, आपणे घणा ही पड़े रहो यार। तो ई वास्ते महात्मा सगरामदास जी कयो, सगरामा ई संसार में ये माला मोटी बात। अरे धिन है जारी मात पिता ने बे फेरे दिन और रात। फेरे दिन और रात कमाई लागा आछी, के तो अमर पद पावसी, नियां बांने मिनखा तन मिली पाछी। बड़े घरां में जन्मसी दुनिया जोड़े हाथ, सगरामा इण संसार में ये माला ही है मोटी बात। तो फिर सुंदरदास जी महाराज फरमावे, ब्रह्मा विष्णु महेश्वर देवा वो ही पार नहीं पाया। बोले, ई राम जी को नाम है नी, इनको तो कोई कोनी के कि मैं इने पूरो प्राप्त कर लियो। किसी शास्त्र पढ़ां तो लास्ट में वही लिखी कि भाई राम जी की महिमा तो अपरंपार है, कोई पार ही नहीं। ब्रह्मा विष्णु महेश्वर देवा वो ही पार नहीं पाया। अरे बाजी मांड बीच में अटक्या, मोह लिया जन माया। फेर महात्मा के, जां पूगा गोरख भरतरी वहां धूप नहीं छाया। गोरखनाथ जी, भरतरी जी, गोपीचंद, रविदास जी भजन करियो। और धूप छाया परे, कहने का मतलब कांई है, धूप छाया यानी दुख और सुख। बे भजन कर जके स्थान की प्राप्ति करी नी, बे दुख और सुख हूं जका न्यारा हो गया। जका का नाम चले। जां पूगा गोरख भरतरी वहां धूप नहीं छाया। अरे वहां पूगा कबीर सा गुरु दादू सुंदर तो उण दिस में ही जाया। सुंदरदास जी कहे, जका पहले वाला संत मार्ग में चालिया नी, मैं तो बी मार्ग में ही चालूं, क्योंकि भलो बी मार्ग ही हूं। पण आज आली पीढ़ी कांई कहे कि पहली वाला तो जाणता ही कोनी हो। हैं? केवे, आप कोई दादा हुवे, बाप डोकरा ने कहे, थे तो मने लारे राख दिया, कीं जाणूं ही कोनी। हैं? सुंदरदास जी के, नहीं भाई, मैं तो बे पहली वाला संत चालिया नी, बी मार्ग में चालूं, क्योंकि बी मार्ग में चालिया हूं भलो वे। म्हाने सतगुरु के समझाया, परम पुरुष बिना और नहीं परसुर में, पिव निरंजन राया। बळियो राम जी महाराज की जय हो। किशनदास जी महाराज की जय हो। देखो राम नाम परताप से, शिला तिरी जल बीच, शिला तिरी जल बीच, बे कटक सेतु से पार उतारी। राम नाम परताप से बांदरा लंका जारी। राम नाम परताप से तो जेर ले मीरा खाया। राम नाम परताप से भगत पहलाद को बचाया। पलटू जो हरिजस नहीं सुने, बहु नर कहीजे नीच। देखो राम नाम परताप से वो शिला तिरी जल बीच। पलटूदास जी महाराज कहे कि भाई राम जी के नाम में अति बड़ी ताकत है कि पत्थर है जका भी पाणी में तिरिया। राम नाम प्रताप से शिला तिरगी जल बीच। अरे शिला तिरगी जल बीच, कटक सेतु से पार उतारी। एरी राम नाम प्रताप से देखो बांदरा लंका जारी। राम जी के नाम के कारण ही तो बांदरा है जका रावण जी आन के हरा दियो। हैं? नहीं, बांदरा कांई हरा गया, आज ही घणे बैठा है। पण वा ताकत है जकी राम जी की। राम नाम प्रताप से जेर ले मीरा खाया। मीरा बाई राम जी की प्रताप को जेर पीर भी अमर हो। राम नाम प्रताप से भगत पहलाद को बचाया। पहलाद जी महाराज, ये राम जी के भरोसे हूँ 52 कसौटी है जका सहन कर ली। हिरणाकुश पहलाद जी ने मारने वास्ते 52 उपाय किया, पण हर बार हिरणाकुश की हार हुई, पहलाद जी को बाल भी बांको नहीं हुई। पलटू जो हरिजस नहीं सुने, वो नर कहीजे नीच। के भाई, नीच कुण है? जको राम जी के नाम एलर्जी हुए नी, वो ही नीच है। अर जके ने राम जी प्यारा लागे, चोखा लागे, वो है जको सब ऊंचो है, शिरोमणि। तो महात्मा सुंदरदास जी महाराज फरमावे, हे पियो राम रस प्यासा कोई जन, पियो राम रस प्यासा। गगन मंडल में अमी रस बरसे। गगन मंडल में अमी रस बरसे। ओ उन मुन के घर वासा कोई जन। पियो राम रस प्यासा कोई जन, पियो राम रस प्यासा। ओ शीश उतार धरे धरणी पर, करे न तन की आशा। ओ शीश उतार धरे धरणी पर, करे न तन की आशा। ऐसा महंगा अमी बिकत है। ऐसा महंगा अमी बिकत है। ओ चिरत बारे मासा कोई जन। पियो राम रस प्यासा। गगन मंडल में अमी रस बरसे। गगन मंडल में अमी रस बरसे। ओ उन मुन के घर वासा कोई जन। पियो राम रस प्यासा कोई जन, पियो राम रस प्यासा। सांसा। ओ मोल करे तो थके दूर से दौलत छूटे सांसा। हाँ, जो पीवे वो जुग जुग जीवे, जो पीवे वो जुग जुग जीवे। ओ कबू न होत विनाशा कोई जन। पियो राम रस प्यासा कोई जन, पियो राम रस प्यासा। ओ इण रस काज नरप भया जोगी, छोड्या भोग बिलासा। इण रस काज नरप भया जोगी, छोड्या भोग विलासा। आ छतर सिंहासन बैठा रहता। छतर सिंहासन बैठा रहता। पसली लगाए उदासा कोई जन। पियो राम रस प्यासा कोई जन, पियो राम रस प्यासा। आ गिगन मंडल में अमी रस बरसे। गिगन मंडल में अमी रस बरसे। ओ उन मुन के घर वासा कोई जन। पियो राम रस प्यासा कोई जन, पियो राम रस प्यासा। ओ गोरखनाथ भरतरी रसिया और कबीर रविदासा। ओ गोरखनाथ भरतरी रसिया और कबीर रविदासा। गुरु दादू प्रसाद कछु एक। गुरु दादू प्रसाद कछु एक। ओ पायो सुंदर दासा रे। पायो सुंदर दासा कोई जन, पियो राम रस प्यासा कोई जन, पियो राम रस प्यासा। बड़े राम जी महाराज की जय हो। किशनदास जी महाराज की जय हो। तो सुंदरदास जी महाराज के, कोई जन पियो राम रस प्यासा। के भाई यो राम नाम को इमरत है, पण इने पिए कुण है? जका ने जिज्ञासा रूपी प्यास लाग्योड़ी हुवे नी, वो ही राम नाम के इमरत ने पी सके। बस की बात कोनी रे, बार आपां तिसनी लाग्योड़ी हुवे, जणा आपां पाणी थोड़ी भावे। तो जके ने जिज्ञासा है, वो ही राम नाम को इमरत पी सके। तो सुंदरदास जी फरमावे कि भाई यो राम नाम को इमरत इने कोई भी पी सके, जाति पाति, अमीरी गरीबी, छोटे बड़े को कोई मतलब कोनी है। पण एक बात को ध्यान राखणो पड़े, इण अभिमान को शीश ने पहली उतार डोढो मेलणो पड़े। यदि अभिमान है तो फिर वो अमृत है जो हाथ नहीं आवे। 100 रुपया किशोरपुरी जी उनकी ओर से गौ सेवा। 100 रुपया रूपाराम जी बोबिया उनकी ओर से। 100 रुपया सुमेर सिंह जी उनकी ओर से गौ सेवा। 100 रुपया बुधाराम जी मेघवंशी उनकी ओर से गौ सेवा। 50 रुपया विमल जी मेघवंशी उनकी ओर से गौ सेवा। 100 रुपया मिसुराम जी बोबिया उनकी ओर से गौ सेवा। तो महात्मा फरमावे, शेष उतार धरे धरणी पर, करे नहीं तन की आशा। ऐसा महंगा अमी बिके देखो, 6 ऋतु 12 मासा। बोले, लारली कोई भी चीज हुवे, आपां टीपणो देखणो पड़े, मोरत देखणो पड़े, बार तिथि देखणो पड़े, राम नाम में भले इच्छा हुवे जदी लियो। किसी परिस्थिति में लियो, किसी जाग्या लियो और किसी टाइम लियो, इमें मनाई कोनी। पण अतो ध्यान राखणो पड़े, थोड़ो नानो छोटो बणनो पड़े। यदि मोट्यूं मन में घमंड है ना, ओ इनको काम कोनी। इने पहली पर डोढो करणो पड़े और पछे राम राम करणो पड़े, जद बात बणे। तो जणे ही तो दोरो है। कह नी भक्ति सूरां की, सूरां की कियां है? आदमी और हर चीज छोड़ देवे, वो घमंड कोनी छूटे। हाँ, वो तो नींद में ही आ जाए। हैं? आ जा बजे। जरा महात्मा फरमावे, मोल करे सो थाके दूर से। ये राम नाम को रस है, वो अथाग रस है। कोई ये मन में होच लिए कि मैं ओ नाव है नी, वो पूरो ही ले ल्यूं, तो महात्मा के आ भूल है। समुद्र भरियो रेवे और एक चिड़कली बीं मूं पाणी पिए ना, तो चिड़कली की तिस मिट जावे, बाकी समुद्र खाली कोनी हुवे। बे यूं राम जी को नाम अमृत है, जको अथाग है, चाहे भले सब ही पियो तो भी यो जको कीं फर्क नहीं पड़े। फेर महात्मा के, इण रस काज नरप भया जोगी र छोड़िया भोग विलास। ए राम जी के रस वास्ते बड़ा बड़ा राजा लोग है जका अपनो राजपाट छोड़ फकीर बण गया। इण रस काज नरप भया जोगी, बे छोड़िया भोग विलासा। अरे छतर सिंहासन बैठा रहता, देखो भस्मी लगाए उदासा। जणे बांको आज नाम चाले। अब भरतरी जी को नाम चाले, उज्जैन में राजा तो और ही घणा ही हुआ। पण भरतरी जी को नाम ये जरा सब जाणे, कठे हुया के उज्जैन में, गोपीचंद के बंगाल में। पण बे रस ओ अमृत पियो नी, ओ बांगे भी दोरो हाथ घणो आयो। उदाहरण आवे एक के, एक बार भरतरी जी कोई जोग लिया ने 12 साल बीत गया। और पहले का साधु होता जका ज्यादातर एकांत के मायने वन में ही रिया करता और भजन करता। बे भिक्षा मांग ले जावता, जो भी सूखा टुकड़ा रोटी होती जकी ने, जर ताई बा आगली भिक्षा है जकी निवड़ती कोनी जते पाछा गांव में कोना। तो भरतरी जी ने 12 साल हुआ, जणे एक दिन कोई एक नगरी के मांय कर निकलिया और चालता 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 कोई एक हलवाई की दुकान आई। अन हलवाई कांई है कि वो सीरो बणावे हो जो बी आटे ने हेक्यो और सेक र जो ही पाणी घालियो नी, जर भरतरी जी बी हलवाई के बराबर पूग्या। अब वो हलवे में पाणी घालियो और के बाद सुगंध है जकी भरतरी जी की नाकां में गई। और भरतरी जी ये जगह बा आंख खोल नजर करी बी हलवाई कानी। और ये मन में विचार आयगो कि देखो कांई ठा कत्ता साल हुई गयो हीरो जीम्या। पहली तो आपां राजा हा जणा 56 भोजन जीमता। अब साल 12 हो गयो, हीरे का दर्शन ही कोनी करिया। अर आपां चालां ही हलवाई कन, थोड़ो हलवो जीम लियां। जार बी हलवाई ने के भाई तू यां कर, थोड़ो मने हलवो घाल, मने इच्छा होगी, जीमणे को मन है। हलवाई के बापजी इच्छा होगी तो म्हारे काम ओ ही है, दुकान है, मैं तो जिमाण खातर ही तो बणाऊं। पण कांई है के बदले में थोड़ा पैसे देणा पड़ेगा। भरतरी जी के बाप भाई रिप्या हुंता जणा बस, मैं तो साधु हां, मैं तो फकीर हां, मांगण कठे रिप्या। मने फ्री में जिमावे जणा देख ले। वो हलवाई के भाई महाराज, थाने ले जियान का दिन में कोई 100 निकले। अर मैं हगळा ने जिमाऊं जणा म्हारा टाबर कांई करी। आ तो दुकान है महाराज, वो पैसा देणा पड़ी, जणा मैं जिमा सकूं, बिना रिप्या तो कीं पेस कोनी पड़े। भरतरी जी महाराज मन में होच्यो रे, अब हलवो खाण की इच्छा होगी, अर ओ मन है जको ओरू दुख जी, हलवो तो जिमा जणा हुवे। भरतरी जी महाराज बी हलवाई ने कह रे, पैसा तो म्हारे कने है कोनी, पण थारे कीं बदले में बेगा रे तो मने भोळा दी, मैं काम कर दी, बी काम के बदले में तो जिमावेलो। हलवाई मन में होच्यो कि हादूड़ी के हीरो खाणे की पूरी जचूड़ी। और आपणे आ भट्टी आळी राख है जकी भेळी होयोड़ी पड़ी है। नी तो आपां नाखां तो पूरो दिन लागी, दूजे कनूं नखावां तो मेहनतानो देणो पड़े। अर महाराज के खाणो हीरो और आपणे नखाणी है राख। हलवाई के महाराज, पैसे नी देणे, एक उपाय है। आ भट्टी आळी राख गांव के बारे नाख्यो और थाने मैं हलवो जिमाई। अब सौदो थाने मंजूर है तो देख लियो। भरतरी जी कह्यो रे, मन हरामी है, ये जचगी नी, आओ भजन में कोनी लागे। अब कुंडा भर भर बा राख गांव के बारे नाखी, फेर पाछा आया। हलवाई पतल के मांय वो हलवो घालियो कि महाराज जीम लियो, और इच्छा हुवे तो और घाल दियो, कि आराम हूं बैठ जीम। भरतरी जी महाराज वो हलवो के कुओ बणावे नी, जड़ से वो मन है जको पाछो फिर गो। अरे भरतरी, तने हलवो जीमणो जणा तू उज्जैन को राज क्यों छोड़ियो? अरे यदि तने ए हलवा ही खाणा हा जणा फेर तू जोगी क्यों बणी? थारे लिए तो 56 भोजन है जका एनी टाइम हाजिर रेवता, तो बा 56 भोजन ने छोड़िया कारण राम जी को भजन करने वास्ते, भक्ति करने वास्ते। अर यदि बाने सबने छोड़ दिया, जरा तू आज पाछो ई हलवे के लारे जको तने राखड़ो नाखणो पड़ी। बा मन ने गिरानी आई, धिक्कार है बोल। बा पतल उठान खड़ा होया, भरतरी जी ने बा हलवाई के महाराज बैठ, आराम हूं जीम ल्यो, ओरूं घाल दियूं। भरतरी के ओरूं कुण ने घाली, म्हारे तो आगलो ही ऊभो होयोड़ो है। तो महाराज अदार तो थे मांगे नी, अरे अदार बात दूजी है, बात दूजी होगी। कह नी, मन पलक पलक में और है। बा पतल हाथ में ली बठूं उठिया रवाना हुया, रस्ते रस्ते चाले और मार्ग में कोई पोटो आयो साइड में, एक पोटो घाल लियो। गांव के बारे गया, कोई एक खेजड़ी वगैरह ठंडी छीं में नीचे बैठिया और दोन्यूं हाथों कुआ बणावे, एक तो हलवे को और एक पोटे। हलवाले ने तो राखे आंख्यां के सामने। अर पोटा आले कुए ने मुंडे में दाबे के तने हीरो घणो भावे। 12 साल को पापो काट दियो तू। हैं? अरे तने हलवो ई जीमणो जणा फेर तू वो राजपाट क्यों छोड़ियो? कोई मजबूरी तो ही कोनी, ना कोई तने कोई आ कियो के छोड़, अपनी इच्छा हूं छोड़ियो, कारण राम जी को भजन करने वास्ते। अर तू यदि भजन करने वास्ते अतो ऐशो आराम राजपाट छोड़ दियो, जरा आज पाछो हलवे के लारे तू बानी राख नाखण के लिए तैयार हो। तो बे मन ने बार बार इयां करके भी डांटियो, जणा बांको मन मान्यो, इयां थोड़ी माने। आपां हीदा भले कतई, चाहे जोगी हो, चाहे फकीर हो, राजा हो, चाहे आपां सब हो, कोई हो, मन है नी, वो सबको बराबर ताकतवर है। ई मन में ताकत बराबर है, पण बे ई मन ने बार बार है जका भजनां में लगा र मन ने मारियो जका की बातां चाले, अर आपां वो मन है जको कब्जे में आयो कोनी। संतां में आपां में वो ही फर्क है कि संत है नी, बे मन ने दाब और खुद आगे चाले, मन चाले बांगे लारे, अर आपां के मन चाले आगे, अर आपां चालां मन के लारे। तो भाई मन के लारे चालां ना, जणा ओ पछे मोरां मांय कठे कठे तो ठुकाई, इयां कोनी रे। हैं? मनवा तू मनोरथ छोड़ दे, मन का किया कछु नहीं होय। जे पाणी के ऊपर गया होतो जणा आज लुक्की नहीं खाता कोई। ओ मन है जको तो प्लान बणावे के बार होद के मांय बाल्टी घी आंदो जित किशोर है, कूड़ा का पोटा तो कोनी नाखणा पड़े। पण मन की थोड़ी हुई। एरो मन तो घणो या रीस आवे, आई कहिए कि गांव है जको पूरो ही। हाँ, बोरी घणी। जरा महात्मा सुंदरदास जी महाराज के, इण रस काज नरप भया जोगी। ए राम राम के अमृत रूपी रस के कारण बे राजा जोगी बण्या और बे मन ने कंट्रोल राखी। आपणे जे मन ने ढील दे देता ना, तो बे भी भक्ति कोनी कर सकता। अर ओ मन है नी, इने भले ते कतई है कहवे जे बोरी कोनी, इने तो भले कहिजे नी कि पूरी सृष्टि को धन को तू मालिक है, तो ही हो जी माटाड़ो थोड़ो और वजन ठीक रहे। अर पछे थाणा पर जेळां में बैठो रहणो पड़े। भाई, बे अत्तो भेळो कर लिए तो भी बां जेळां में जाणो पड़े, कहीं बीपी हाई हुवे, कहीं अटैक आलो आवे। तो ओई फर्क है, मन के आपां लारे चालणा हरू ज्या, नहीं तो मन कदे ही कोनी दाबे। ओ एक चीज वाह वाह कहवे। आ इन अंधेरे में हाचो मारियो हुवे नी, जणा ओ कहवे अब घणो, बाकी और घणो नाम कोनी लेवे। आपां देख लियो, भले आपणे भले 5 कुंटल बीघे मुजी तो काई का। हाँ, अब ये समय देखता तो कोनी हो। ठीक, ठीक। अर भले 1 कुंटल बीघे को तो बाई बाणी। तो धापां आपां क्यों कोनी? गौ धन, गज धन, बाज धन और धन रतन की खान। एक आवे संतोष को धन, जणा सब धन धूड़ के समान। संतोष आ जा नी, जणा वो मन धाप सके, बाकी नी कोनी धाप। तो फेर महापुरुष के हैं, गोरखनाथ भरतरी रसिया और कबीर सा रविदासा, गुरु दादू प्रसाद कछु एक पायो सुंदर दासा। कोई जन पियो राम रस प्यासा, अरे गिगन मंडल में अमी रस बरसे उन मुनि के घर वासा। बड़े राम जी महाराज की जय हो। किशन दास जी महाराज की जय हो। हे। सुकृत मारग चालता, बुरा कहूँ नहीं होय। इमरत खाता प्राणिया तो मरता सुण्या नहीं कोय। अहो कबीर, ये मन तो एक है, भावे तां लगाय। भावे तो हरि की भक्ति करो, नहीं भावे विषय कमाय। ओ मन बड़ो जबर रे संतो, ओ मन बड़ो जबर रे। जिनके काम पड़्यो इण मन से, जिनके काम पड़्यो इण मन से। ओ ताको है खबर रे संतो, ओ मन बड़ो जबर रे। ओ मनवो तो उड़े आकाशां बिना पांख बिना पर रे। ओ मनवो तो रे उड़े आकाशां बिना पांख बिना पर रे। लाख कोस की तो सुरता लगावे। लाख कोस की वो सुरता लगावे। ओ साथे फाल अधर रे संतो, ओ मन बड़ो जबर रे। जिनके काम पड़्यो इण मन से, जिनके काम पड़्यो इण मन से। ओ ताको होवे खबर रे संतो, ओ मन बड़ो जबर रे। ओ मनवो तो माया संग डोले, फिरतो है धर धर रे। ओ मनवो माया संग डोले, फिरतो है घर घर रे। 100 तो बरस की नींव लगावे। 100 बरस की वो नींव लगावे। ओ पल की कोनी खबर रे संतो, ओ मन बड़ो जबर रे। राजा रंक फकीर बादशाह, सबके घाल दीनी तर रे। हो राजा रंक फकीर बादशाह, सबके घाली तर रे। ज्ञानी वो ध्यानी ने ओ तो पटक पछाड़्या। ज्ञानी ध्यानी ने पटक पछाड़्या। ओ सृष्टि कर लीवो सर रे संतो। ओ मन बड़ो जबर रे। जिनके तो काम पड़्यो इण मन से। जिनके काम पड़्यो इण मन से। ओ ताको होवे खबर रे संतो, ओ मन बड़ो जबर रे। वे ही पूरा पकड़ रे। हो मन को मार सुरत ने डाटे, वही पूरा पकड़ रे। केवे कबीर सा सुणो भाई साधो। केवे कबीर सा सुणो भाई साधो। ओ पावे है निज घर रे संतो, ओ मन बड़ो जबर रे संतो, ओ मन बड़ो जबर रे। हे। बलिराम जी महाराज की जय हो।